संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर न्यू ब्लॉग में। और आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो और महूँ स्वस्थ मस्त हूँ आप मन के मया दुलार में। त संगवारी हो, चलो मैं हर लइका मन बर अभी कुछ दूध के साथ खाए के लिए कुछ तलत हूँ। तो चलो देखथन मैं हर का तलत हूँ। एला लगा लेथन हूँ स्टैंड में, तब बाद फिर आप मन ला दिखात हूँ। चलो स्थिर कर लेथन हूँ एला। संगवारी हो, देखो यहाँ पे तलात हे फल्ली। और तलहूँ एला। तो चलो आप मन कंटिन्यू बने रहो। और ना संगवारी हो, आप मन थंबनेल टाइटल देख के जान भी डरे हो कि आज आप मन ला मैं कुछ दिखाने वाली भी हवं। तो पहले एला कर लेथंव, ओकर बाद फिर दिखात हूँ। और संगवारी हो, वीडियो ला लाइक कराओ, कमेंट कराओ और ज़्यादा से ज़्यादा शेयर करत जाओ संगी संगवारी फैमिली वाला मन कना, सपोर्ट करो संगवारी हो। संगवारी हो, चलो बन गे मोर मिक्सचर जो बनात रहे हो, देखो तला गे और खाएंगे फल्ली और चिप्स, मक्का चिप्स है, अच्छा लगथे। अब एती देखो निकाल डाले हूँ, तो चलो मोर ऊपर निकालत हूँ। और तरफ दूध ला भी उबाल के रख ले हूँ, मतलब कि पीही अभी मन हर, महू मन पीही और महू पीहूँ। तो चलो आप मन ला जो दिखाने वाला हूँ तेन ला भी दिखा लेता हूँ, बिना देरी ना करते हुए। चलो देखथन कि मैं आप मन ला आज का दिखाने वाली हूँ। हाँ, एक तो पार्थ को दे दे, एक तो तू खा। तो चलो संगवारी हो, मैं आज आप मन ला का दिखाने वाली हूँ तेन ला दिखात हूँ, देरी ना करते हुए। और थोड़ा बैठ लेथों संगवारी, इतना गर्मी लगत हे कि पूछो मत, पूरा गर्मी के कारण हालत खराब हो जाथे। काम तो आज आप मन ला मैं जो दिखाना चाहत रहे हूँ, है ना, थंबनेल टाइटल देख के जान गए कि आप मन ला का दिखाना चाहत रहे हूँ। तो चलो फिर देखथन, देरी ना करते हुए दिखाओ मैं अपन बर का बनाए हूँ। बहुत ट्रेंड में है, बहुत चलत भी है, तो सोचे कि चलो अपन बर बना ले। एकदम मल्टी कलर में बनाए हूँ। और देखो ये, तो ये है हरे संगवारी हो नायरा सूट, है ना। और बोर्ड में कलर करे हो और असली लंबा है फ्रिल वाला। और देखो एकदम सादा सिंपल से बनाए हो, लेकिन बहुत ही प्यारा लगिस हावे। और फिटिंग वगैरह भी इतना बढ़िया है इसे कि पूछो ही मत। सोचे कि चलो एक तो बनाता हूँ, कपड़ा बहुत दिन से खरीदे रहे हो नॉर्मल सूट के लिए, लेकिन एला नायरा कट बना दे। और देखो नायरा कट भी पहने हावो, और नायरा कट बहुत चलत हे अभी, है ना, अम्ब्रेला और नायरा कट। तो फिर सोचे कि चलो बनाता हूँ और दिखा भी देता हूँ आप मन ला। तो संगवारी हो कैसे दिखत हे तेला कमेंट में आप मन जरूर बताना है। और मैं संगवारी हो कौन से कलर के साथ कॉम्बिनेशन करूँ तेला भी बताना। मैं हर ये वाला जो है जामुनी कलर है ना, ओकर साथ मतलब कि सेटिंग करूँ ऐसे सोचत हूँ, बट आप मन बताना कि कौन से कलर के साथ पहनूँ तो ज़्यादा अच्छा दिखही। और कैसे भी सिलाए है तेला भी कमेंट में जरूर बताना। और वो दिन के और देखे रहे हो ना, वो वाला सूट ला भी सिले हावो है ना, पहनूँ लेकिन तो रील्स वगैरह बना के आप मन ला दिखाऊंगी जरूर। और दिखाओ कैसे दिखा दे। तो चलो संगवारी हो, ऐसे करता हूँ मैं आप मन ला पहन के भी दिखा देता हूँ। देखो मैं हर इस सूट ला पहन ले हावो है ना, और मतलब कि ऐसे में तो मैं दिखाऊँ तो समझ नहीं आही, तो एला मैं हर पकड़ा देता हूँ सीधा, अब वही हर दिखाई आप मन ला कि कैसे दिखा दे, ओकर बाद कमेंट करके बताना, ठीक है। मैं उनको बहुत एडमायर करता हूँ। I love him. संगवारी हो, देखियो मोर सूट ला है ना, मतलब कि कुर्ती सिले हो नायरा कट, ते कैसे लागिस तेला कमेंट में बताहू। और सोचो कि चलो आप मन ला दिखा देता हूँ ऐसे करके। तो अभी तो फिलहाल नायरा कट में एक ही ठन सिले हावो और लगा भी दूँ यहाँ पे फोटो, और मतलब कि फोटो खिंचवाए हो वहू ला आप मन के लिए थोड़ा ऐड कर दूँ, तो देखो और बताना संगवारी हो। तो चलो छोटे से बनाए हो आप मन के लिए वाला क्लिप ला है ना, तो वीडियो ला यहीं पे एंड कर देता हूँ और मिलबो इसने नया वाला ब्लॉग के साथ। सपोर्ट करू संगवारी हो। टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।